बिलासपुर म अब बीच सड़क म बर्थडे सेलिब्रेट करे अउ केक काटे म थानेदार होही जिम्मेदार। बंदूक अउ तलवार से केक काट के वीडियो अपलोड करइया के खिलाफ होही जुर्म दर्ज। संबंधित थानेदार ऊपर कार्रवाई के गिरही गाज। आईजी रतन लाल डांगी सब्बो पुलिस अधीक्षक ल दिहिस निर्देश। खाद्य अउ औषधि प्रशासन विभाग के टीम दुर्ग के कई मेडिकल स्टोर म करिस छापामार कार्रवाई। कई मेडिकल स्टोर म पाए गइस नशीला दवा। भारत मेडिकल स्टोर के लाइसेंस करे गइस निरस्त। सात मेडिकल स्टोर सस्पेंड। चार मेडिकल स्टोर ल कारण बताओ नोटिस जारी। राजनांदगांव शहर म स्थित रिलायंस जियो मार्ट डिलीवरी सेंटर म होए 5 लाख के चोरी के तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। एसपी प्रफुल्ल ठाकुर दिहिस जानकारी। रिलायंस जियो मार्ट के डिलीवरी सेंटर के सुपरवाइजर ही निकलिस मुख्य आरोपी। 3,81,000 करे गइस बरामद। बिलासपुर कोटा थाना बेलगहना चौकी क्षेत्र के भनवारटंक रेलवे स्टेशन के आघू घना जंगल म एक युवक ह चलत ट्रेन से कूद के दिहिस जान। अमरनारा पुल के नीचे खाई म मिलिस युवक के लाश। परिजन ल मैसेज कर युवक ह उठाइस ये कदम। बिलासपुर म 47 लाख के गबन मामला म व्यापार विहार के ईजी कंपनी के मैनेजर ल तारबहार पुलिस करिस गिरफ्तार। तेल सप्लाई के नाम म संस्थान के संचालक के 47 लाख गबन कर आरोपी मनोज डोंगरे हो गए रहिस फरार, जेला रायपुर ले करे गइस गिरफ्तार। दक्षिण बस्तर के तीन जिला म निकाले गए सीआरपीएफ जवान के भर्ती के नक्सली मन करिन पुरजोर विरोध। प्रेस नोट जारी कर पुलिस भर्ती से युवा मन ल दूर रहे के नक्सली मन करिस आह्वान। सरगुजा के बतौली थाना क्षेत्र म एक 30 वर्षीय महिला के संग सामूहिक बलात्कार के मामला आइस आघू। जमीन विवाद समेत आपसी विवाद ल लेके पीड़िता ह गांव के दू आरोपी सतलाल यादव अउ कलेश्वर कोरवा के खिलाफ पुलिस ले करिस शिकायत। जगदलपुर के वरिष्ठ पत्रकार रितेश पांडे के ऊपर देर रात असामाजिक तत्व मन द्वारा लूटपाट अउ चाकू ले करे गइस जानलेवा हमला। संघ के पदाधिकारी अउ सदस्य मन आरोपी मन ल गिरफ्तार करे के मांग करत हुए अस्पताल म ही करिस धरना प्रदर्शन। जगदलपुर म पत्रकार ऊपर जानलेवा हमला अउ लूट के घटना के निंदा करत विधायक बृजमोहन अग्रवाल कहिस, भूपेश सरकार के सत्ता म आए के बाद से ही पत्रकार मन ल सच लिखे से रोके बर डाले जाथे दबाव। प्रदेश म जनता के आवाज नइ हे सुरक्षित। ये कइसे नवा छत्तीसगढ़ गढ़त हे भूपेश सरकार?